त ले वो संगवारी हो, छत्तीसगढ़ के जाने माने स्कूल में तो पहुंच गे हवन। ये भाई दिखाए बर तैयार हे, आपो मन का तैयार हो? त चला वीडियो चालू करथन। जी हाँ संगी हो। नमस्कार सब्बो संगवारी मन ला। संगवारी हो, आज मैं आए हवं अपन गांव, चाहन ले बर आए हवं यार गांव। इति भाग से आए ल पड़िस हवय, तो मैं सोचे आए हवं तो आज आप मन ला, आप हर आदमी के जिंदगी म वो पल गुजरथे जो सबसे सुनहरा और सबसे खूबसूरत पल रहिथे, वो रहिथे स्कूल लाइफ। जी हाँ संगवारी हो, स्कूल के जिंदगी सबसे, मैं मतलब जिंदगी के सबसे श्रेष्ठ जिंदगी म वो पल ह गिनाए जाथे। और जब याद करथे तो आदमी ओला सर्वश्रेष्ठ ऊंचे दर्जा म रखे जाथे। तो आज मैं दिखाना चाहूँ अपन स्कूल के, जहाँ मैं पढ़े लिखे हूँ, है ना, पहली दूसरी से लेकर पाँचवीं तक, पाँचवीं से लेकर आठवीं तक मोर यहीं पढ़ाई। तो आज संगवारी हो, आज अपन स्कूल के आप मतलब ब्लॉग वीडियो के माध्यम से आप अपन स्कूल दिखाहूँ, कहाँ पढ़े हो, है ना, कहाँ तक के। तब तक लिए आज वही वीडियो रही आज। मोर मयारू संगवारी हो, अनुज शर्मा के भांचा तरा ये टूरा एंट्री तो मारिस हवय, लेकिन का दिखाही, कैसे करही, आप मन बिल्कुल तैयार हो जाओ। संगवारी हो, दिखाए बर तैयार हे, आप मन देखे बर तैयार हो जाओ। लाइक कमेंट चुपे कल कर दे, बिना बोले बता यार। जी हाँ संगवारी हो, लेवा तो संगवारी हो, राइट साइड में देखत हो ये पहली दूसरी कक्षा है, दूसरा नंबर के तीसरी चौथी है और वो बाजू के है ऑफिस है। अरे सामने के का है, आप मन तो पूछे ला भुलाई गे हो, तो मैं बता देता हूँ, ये पांचवी क्लास है। जी हाँ संगवारी हो, जिन म मैं बैठ के अतेक बार बोले के लायक और पढ़े के लायक, ABCD अनार के सब गणित भाषा दुनियादारी के विद्या विद्वान ला अपन विद्या प्राप्त करे हूँ। जी हाँ संगवारी हो, आगे के आप मन ला सफर जारी हवय। ये मिडिल स्कूल है, जिन म मैं छठवीं से लेकर आठवीं तक विद्या प्राप्त करे हूँ। आगे के भाई आप मन स्वयं सुन। मैं खड़े हूँ संगवारी हो मिडिल स्कूल में अपन, जहाँ से मैं छठवीं से लेकर आठवीं तक की पढ़ाई करे हूँ। तो ये रहिसे आठवीं क्लास के सामने में देखत हव, बहुत ही खूबसूरत खूबसूरत यहाँ चित्र बनत हवय। पहली तो ऐसे कुछ नहीं रहिसे, शुरू शुरू बनिस तो छठवीं से लेकर डायरेक्ट सातवीं और सातवीं से मतलब आठवीं। तो चलो देखथन कैसे बदलाव हो हे अतना दिन के बाद, बहुत दिन के बाद आए हैं। तो लेके चलथन आप मन ला खूबसूरत नजारा। संगवारी हो, ये रहिसे मोर आठवीं क्लास। अब दिखाता हूँ कैसे रहिसे, कहाँ पढ़े। ये है ब्लैक बोर्ड और आप मन ला दिखाना चाहता हूँ पीछे ये, अभी तो कुर्सी टेबल बन गए, लेकिन वो समय रहिसे टाट पट्टी, टाट पट्टी में ही बैठत रहे मैं, वो कना ही बैठत रहे, मतलब दूसरा नंबर में जस्ट, न पीछे न ज़्यादा सामने, सिर्फ दूसरा नंबर में बैठत रहे। और हमन पांच लड़का और पांच लड़की, पांच लड़का पांच लड़की ही रहेन में। इतना बड़ा स्कूल में सिर्फ ज़्यादा झन नहीं रहे, सिर्फ 10 झन ही रहेन जब शुरू शुरू, काबर वही समय ये बन के तैयार होइस ये स्कूल ह। और हमन आएन, हमन ले भाई मन एक पढ़िस, ओखर बाद हमन पढ़े रहेन। तो ये रहिसे आठवीं क्लास, जो मोर मतलब जिंदगी के सबसे यादगार, यही में पढ़े हूँ। बहुत मौज मस्ती और मतलब जिंदगी के वो खूबसूरत सुनहरा पल मोर यहीं बीतिस, है ना, यही क्लास में, जो यादगार, जो जिंदगी में कभी नहीं भूल सको। बहुत ही अपनपन लगथे यार अबे तो, है ना। ये आगेन हमन सातवीं क्लास में, जहाँ मैं बैठत रहे हूँ, यहाँ दूसरा नंबर में ही बैठत रहे हूँ यहाँ भी। और डायरेक्ट हम छठवीं ला तो ये जब भवन नहीं बने तब दूसर स्कूल में पढ़े, ओकर बाद डायरेक्ट सातवीं। अभी देखो तो बहुत ही खूबसूरत खूबसूरत। संगवारी हो, आप मन ला तो एक चीज दिखाए बर भुलाएच गे रहे हो, चला जाथन। ये हरे हमर रसोई। जी हाँ, हमर जेन म स्वादिष्ट खाना बनत रहिसे, खाना जैसे भी बनत रहिसे, बोजे बर खाए बर तैयार हो जात रहे संगवारी हो। बहुत ही अच्छा लगत रहिसे, आनंद आत रहिसे संगवारी हो। लेवा, पहली तो कांदी कचरा देखे बर तरस जात रहे, लेकिन अभी हरा भरा अतका हो गए हे, जेला आप मन जंगल झाड़ी भुलाई जाओ संगवारी हो। नानम प्रकार के पेड़ लगे, जेला देख के बहुत सुकून मिलथे। वो बरगद के पेड़ ला ये सेती दिखावत हूँ, वो पहली नानचक म हमर रूसे के पेड़ रहिस हवय, वही रूसवन ला मंगा के गुरु जी हमी ले बदाबद पीटत रहिस। माँ कसम संगवारी हो, ज्यादा पोल पट्टी नहीं खोलव, जहाँ भी रहो स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो।